संवैधानिक परिषद सम्बन्धी विवादास्पद अध्यादेश खारेज जूगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा नेतृत्वया मन्त्रिपरिषदया शनिबाः च्वंगु बैठकया सिफारिस कथं राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं अध्यादेश खारेज याःगु खः। तत्कालीन प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली मंसिर 30 गते बहुमत दुजःपिन्सं संवैधानिक निकायसं नियुक्तिया निर्णय याये फइगु कथं अध्यादेश हःगु खः। संविधान कथं प्रधानमन्त्री नायः जूगु संवैधानिक परिषदय् प्रधान न्यायाधीश, सभामुख, राष्ट्रिय सभाया नायः, उपसभामुख व प्रमुख विपक्षी दलया नेता दुजः दइ। उपसभामुख पद ताःईनिसें खालि जुयाच्वंगु दु। आः कायम दुगु न्याम्ह दुजलय् नं बहुमतं निर्णय याये फइगु कथं अध्यादेश हःगु खः। व कथं सरकारं अख्तियार दुरुपयोग आयोग, लोकसेवा आयोग, निर्वाचन आयोग लिसेंया आपालं संवैधानिक निकायसं नियुक्त सिफारिस याःगु खः। गुकिया संसदीय सुनुवाइ बिना हे नियुक्ति जूगु खः। थ्व विरुद्ध लाःगु रिट सर्वोच्च अदालतय् विचाराधीन अवस्थाय् दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात संसदय् विश्वासया मत चूलाःगु दु। एमालेया 22म्ह सांसद लिसें जसपाया महन्त ठाकुर पक्षया सांसदतय्सं नं देउवाया पक्षय् मतदान यायेत वं विश्वासया मत चूलाःगु खः। आइतबार बहनी क्वचाःगु मतदानय् देउवायात 165गु मत वःगु खःसा वय्कःया विपक्षय् 83गु मत वःगु खः। देउवाया पक्षय् कांग्रेस माओवादी केन्द्र, जसपा, एमालेया 22म्ह सांसदतय्सं मत ब्यूगु खः। एमालेया ओली पक्षय् च्याम्ह सांसदतय्सं नं देउवायात पक्षय् मतदान याःगु खः। ओलीया मन्त्रीमण्डलय् वन मन्त्री जूम्ह प्रेम आलें नं देउवायात पक्षय् मत ब्यूगु खः। ओलीया लिसें हिरा केसी, पार्वती बिसुखे, कलिला खातुन, बिनादेवी बुढाथोकी, धनबहादुर बुढा, समिमा हुसेन, किशन श्रेष्ठ देउवाया पक्षय् मतदान याःगु खः। मेखें एमालेया माधव नेपाल पक्षं हे 10म्ह धाःसा मतदान मयासें तटस्थ च्वंगु खः। ओली लिसें वार्ताया निंतिं दय्कूगु कार्यदलय् च्वंपिं 10म्हेसिनं मतदान मयासें तटस्थ च्वंगु खः। ओली लिसें पार्टी एकता निंतिं सहमति याःपिं थुपिं 10म्हेसिनं नैतिकताया ल्याखं देउवायात मत बी मछिंगुलिं तटस्थ च्वंगु खँ सिधुगु दु। झपत रावल, घनश्याम भुसाल, सुरेन्द्र पाण्डे, सोमप्रसाद पाण्डे, दीपक प्रकाश भट्ट, यज्ञराज सुनुवार, नारायण खतिवडा, गोकर्ण बिष्ट, राजबहादुर बुढा तटस्थ च्वनेगु धकाः संसद भवनं पिहां वःगु खः। थुपिं 10म्ह देउवायात प्रधानमन्त्री दय्केमाः धकाः सर्वोच्चय् तःगु मुद्दाय् हस्ताक्षर याःपिं खः। वंगु 24 घौया दुने थप 1301म्हेसित कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु खः। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं 6628म्हेसियात पीसीआर परीक्षणय् 1223म्ह व 33म्हेसित एन्टिजेन परीक्षणय् यानाः 578म्ह यानाः 1801म्हेसियात कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। कोरोना संक्रमणया कारणं वंगु 24 घौया दुने 23म्ह सीगु दुसा अथे हे 1667म्ह संक्रमण मुक्त जूगु दु। सरकारं केपी शर्मा ओली नेतृत्वया सरकारं 11गू मुलुकय् याःगु राजदूत नियुक्ति खारेज याःगु दु। शुक्रबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं पूर्ववर्ती सरकारं याःगु राजदूत नियुक्ति खारेज याःगु छम्ह मन्त्रीं धाःगु दु। उम्ह मन्त्रीया कथं संसदीय प्रक्रिया छले यानाः राजदूत नियुक्ति याःगुलिं सरकारं खारेज याःगु खः। उम्ह मन्त्रीं धाःगु दु, संसदीय प्रक्रिया छले यानाः मन्त्रिपरिषदपाखें याःगु फुक्क निर्णय खारेज याःगु खः। उकिं राजदूत नियुक्ति नं छगू खः। परराष्ट्र मन्त्रालयलय् राजदूत नियुक्त जूगु सम्बन्धी मुलुकय् एमिग्रोया निंतिं पौ छ्वये धुंकूगु खः। प्रतिनिधि सभा विघटनया अवस्थाय् ओली नेतृत्वया सरकारं थीथी मुलुकय् राजदूत नियुक्त यायेत जेठ 1 गते सिफारिस याःगु खः। ओली सरकारं अस्ट्रेलियाया निंतिं निर्मलराज काफ्ले, श्रीलंकाया निंतिं रमेशचन्द्र पौडेल, इजिप्टया निंतिं जीवन प्रकाश श्रेष्ठ, दक्षिण कोरियाया निंतिं कृष्णचन्द्र शर्मायात राजदूत नियुक्त याःगु खः। अथे हे रसियाया निंतिं जंगबहादुर चौहान, अस्ट्रेलियाया निंतिं सुम्निमा तुलाधर, म्यानमारया निंतिं नारायण प्रसाद संग्रौला, ब्राजिलया निंतिं कुलप्रसाद नेपाल, डेनमार्कया निंतिं सुमित्रा सुवेदी, साउदी अरेबियाया निंतिं मेराज मुसलमान व बहराइनया निंतिं युवराज कार्कीयात राजदूत नियुक्त याःगु खः। कार्कीया योग्यता मगाःगु धासें सर्वोच्च अदालतं वया नियुक्ति खारेज याःगु खः। डाक्टर चन्द्रमोहन यादव नाप नेपाली कांग्रेसया स्वम्ह नेतापिं पार्टी कार्यालय सानेपाय् आमरण अनसन च्वंगु दु। डाक्टर चन्द्रमोहन यादव, रामपल्टन शाह व दिनेश नायकपिं म्हिगः आइतबाः सुथसिया 11:30 निसें अनसन च्वंगु दु। धनुषा जिल्ला क्षेत्र नम्बर 1 व 4 य् क्रियाशील सदस्यता वितरणय् धाँधली जूगु धकाः उमिसं दाबी याःगु दु। उकिया बारे जिल्ला छानबिन समितिं सर्वसम्म प्रतिवेदन लागू यायेमाःगु धकाः माग यासें अनसन च्वंगु खः। नेकपा एमालेया अध्यक्ष भीम रावलं सांसद पदपाखें राजीनामाया घोषणा यानादीगु दु। अछाम क्षेत्र नम्बर 1 पाखें निर्वाचित जुयादीम्ह वय्कलं म्हिगः आइतबाः सिंहदरबारय् जूगु माधव नेपाल पक्षया सांसदपिनिगु भेलाय् राजीनामा बीगु घोषणा याःगु खः। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां धारा 76(5) कथं प्रधानमन्त्रीया दाबी पेश याःगुलिं भीम रावल नाप एमालेया 26म्ह सांसदपिन्सं समर्थन याःगु खः। नेकपा एमालेया उपाध्यक्ष भीम रावलं सांसद पदपाखें राजीनामाया घोषणा याःगु खः। अछाम क्षेत्र नम्बर 1 पाखें निर्वाचित जूगुलिं आइतबाः सिंहदरबारय् जूगुलिं माधव नेपाल पक्षया सांसदपिनिगु भेलाय् वय्कलं राजीनामा बीगु घोषणा याःगु खः। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां धारा 76(5) कथं प्रधानमन्त्रीया दाबी पेश याःगुलिं भीम रावल नाप एमालेया 26म्ह सांसदपिन्सं समर्थन याःगु खः। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं माओवादी आन्दोलनयात छुं मखु धकाः सोचे मयायेत ख्याच्वः ब्यूगु दु। नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओलीपाखें संकेत यासें प्रचण्डं माओवादी आन्दोलन विभाजित जूगु दु, थुकियात मिचय् याःसा ज्यू धइगु ताय्कूगु जूसां हलुका ढंगं सोचे मयायेत आग्रह यात। विश्वासया मत कायेगु प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाया प्रस्तावया आइतबार संसदय् जूगु सहलहखं ब्वति कासें प्रचण्डं धाःगु दु, मि लिसें म्हितेगु खँ बांलाःगु मखु, गुलि बांलाःगु धइगु थ्व मियात इनर्जी रूपान्तरपाखें हःगु दु। थुकियात हेपय् यायेगु यात धाःसा मि हाकनं च्याना वने फु। व बुद्धिपाखें छुं नं मवने। प्रचण्डं निवर्तमान प्रधानमन्त्री केपी ओलीयात व्यक्तिगत अहंकार व दम्भ मयायेत आग्रह याःगु दु। प्रचण्डं धाःगु दु, व्यक्तिगत अहंकार व दम्भं इतिहास निर्माण जुइ मखु, बने जुइ इतिहासयात छिं व्यक्तिगत दम्भ निम्त्या याये धइगु ताय्कूगु जूसां ब्लन्डर यानाच्वन। थुकिया फल भोगे याये माली व भोगे यायां वनी। माओवादी आन्दोलन उत्पीडित समुदायया मंकाः सः जूगु व उगु आन्दोलनयात नेतृत्व याःपिं थःपिं म्वानाच्वनागु दुगुलिं मिचय् यानाः न्ह्यःने वनेगु सहज मजूगु धाःगु दु। माओवादी आन्दोलनपाखें वयापिं थःपिन्त अपमानित यानाः इपिं निम्वथें जुइगु धइगु मताय्केत प्रचण्डं सचेत याकूगु दु। सत्तारूढ नेपाली कांग्रेसया सांसद डाक्टर मिनेन्द्र रिजालं सट्टा गय् यानाः चले जुइ, आः नेपाली जनतां स्वइ धकाः धाःगु दु। विश्वासया मत कायेत प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां प्रस्ताव तःगुलिं प्रतिनिधि सभाय् म्हिगः आइतबार छगू छलफलय् ब्वति कायेगु झ्वलय् कांग्रेस सांसद रिजालं सट्टा पिने च्वनाः अहंकार मक्यनेत इनाप याःगु दु। कोरोनाया संक्रमण रोकथामया लागि लकडाउन यानाः अध्यादेश हःगु, जनताया स्वास्थ्यया गम्भीर खेलवाड याःगु, प्रतिनिधि सभा विघटन व अदालतयात आक्रमण थें जाःगु ज्या याःगु धासें प्रतिपक्ष गय् च्वं स्वयेगु, सट्टा गय् यानाः न्ह्याइ, आः नेपाली जनतां स्वइ। नेकपा एमालेया सचिव प्रदीप ज्ञवालीं नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवा श्रीमान 5 पाखें प्रधानमन्त्री नियुक्त जूगु धकाः टिप्पणी याःगु खः। विश्वासया मत कायेगु झ्वलय् प्रधानमन्त्री देउवाया प्रस्तावय् संसदय् जूगु छलफलय् ज्ञवालीं 2061 या श्री 5 पाखें प्रधानमन्त्री जूगु देउवा आः सर्वोच्च अदालतय् न्याम्ह न्यायाधीशपाखें प्रधानमन्त्री जूगु धकाः धाःगु दु। 2059 असोजय् असक्षम धकाः बर्खास्त जूम्ह देउवायात तत्कालीन जुजु 2061 प्रधानमन्त्री नियुक्त जुइवं जि थौं श्री 5 पाखें न्याय दत धइगु खँ लुमनाः धयादीगु दु। ज्ञवालीं जि श्री 5 ब्यूगु न्याय माघ 19 गनं थ्यंगु झी सकसियां सीगु खँ खः। थौं न्याम्ह श्रीमानपाखें माननीय शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री जूगु धकाः धाःगु खः। उगु इलय् श्री 5 आः श्रीमान 5 खः। वरिष्ठ व्याकरणविद् डाक्टर तेजरत्न कंसाकारयात नेपाल प्रज्ञा पुरस्कार व वरिष्ठ कवि पूर्ण वैद्ययात नेपाल प्रज्ञा मातृभाषा साहित्य पुरस्कार लःल्हाःगु दु। नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानपाखें ब्यूगु प्रज्ञा पुरस्कार 2 लख तका व सम्मान पत्र सहित खःसा मातृभाषा साहित्य पुरस्कार 1 लख तका व सम्मान पत्र सहित खः। प्रतिष्ठानं डाक्टर कंसाकारयात भाषा विज्ञान ख्यलय् यानादीगु योगदानया कदर यासें नेपाल प्रज्ञा भाषा पुरस्कार व कवि वैद्ययात नेपाल भाषा साहित्य ख्यलय् यानादीगु योगदानया कदर यासें नेपाल प्रज्ञा मातृभाषा साहित्य पुरस्कार लःल्हाःगु खः। वंगु बिहिबाः राष्ट्रपति भवन शीतल निवासय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें सीमित पाहांपिनि दथुइ जूगु छगू समारोहय् मेमेपिं नं पुरस्कृत व्यक्तित्वपिं लिसें वय्कःपिन्त उगु सिरपाः लःल्हानादीगु खः। यल महानगरपालिकां आर्थिक वर्ष 2078/79 या लागि 5 अर्ब 55 करोड 55 लाख तकाया बजेट पारित याःगु दु। महानगरपालिकाया क्वचाःगु खुक्वःगु नगरसभां उलि बजेट पारित याःगु महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं धयादिल। वय्कःया कथं विनियोजित बजेट मध्ये चालु खर्चपाखें 91 करोड 61 लाख 57 हजार तका व पुँजीगत खर्चपाखें 3 अर्ब 24 करोड 30 लाख तका फ्याःगु दु। पूर्वाधार लिसें मूर्त अमूर्त सम्पदा संरक्षणया प्राथमिकताय् तयातःगु धकाः मेयर महर्जनं धयादिल। वय्कःया कथं विकास सूचकांकया आधारय् महानगरपालिकां वडायात स्वंगू भागय् ब्वथलाः बजेट विनियोजन याःगु दु। 13गू वडाया दकलय् यक्व 3 करोड 25 लाख, च्यागूयात 2 करोड 50 लाख व न्हय्गूयात 2 करोड 15 लाख तका बजेट विनियोजन याःगु दु। महानगरपालिकाया मेयर महर्जनया कथं वडा ल्याः 12, 16, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 व 29 य् 3 करोड 25 लाख, वडा ल्याः 2, 3, 4, 5, 9, 13, 15 व 17 य् 2 करोड 50 लाख व वडा ल्याः 1, 6, 7, 8, 10, 11 व 19 य् 2 करोड 15 लाख तकाया दरं बजेट विनियोजन जूगु दु। महानगरपालिकां दय्कूगु झ्वलय् गाभय् याःगु वडाय् यक्व ज्या याये बाकि ल्यं दनिगुलिं अप्वः बजेट विनियोजन यानागु धकाः वय्कलं धयादिल। अथे हे नगरपालिकां महानगरीय योजना अन्तर्गत वडा ल्याः 11 य् विद्युतीय शवदाहगृह निर्माणया लागि 1 करोड बजेट विनियोजन याःगु दु। शवदाहगृह सञ्चालनया लागि शवदाह यन्त्र ग्वाहालि कथं वइगु वय्कलं धयादिल। अथे हे महानगरपालिकां लगंख्यःया सप्तपाताल पुखू व राजदलगण परिसरय् दुगु पुखू दय्केत 5 करोड तका बजेट फ्याःगु दु। वडा ल्याः 21 य् रुद्रायणी व वडा ल्याः 13 य् पञ्चेश्वर महाद्यःया देगः पुनर्निर्माण, वडा ल्याः 24 य् आयुर्वेदिक अस्पताल व वडा ल्याः 27 य् कृष्ण देगः पुनर्निर्माण नं थ्व हे आर्थिक वर्षय् सुरु जुइ। महानगरपालिकां धाःगु दु, महानगरपालिकां चक्रपथय् स्मार्ट मत तयेत 7 करोड व कोभिड विशेष ज्याझ्वःयात लागि 5 करोड तका फ्याःगु वय्कलं धयादिल। दैलेख केन्द्रबिन्दु जुयाः भ्वखाय् ब्वःगु दु। म्हिगः बहनी 8 बजे जुयाः 59 मिनेटय् 4.3 रेक्टर स्केलया दैलेख केन्द्रबिन्दु जुयाः भ्वखाय् ब्वःगु राष्ट्रिय भूकम्प मापन केन्द्रं धाःगु दु। भ्वखाय् जःखःया लागा संकूगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा सुशान्त श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश क्षेत्रीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।